जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हो आप सब? आशा करत हूँ कि आप सब बने बने हो, स्वस्थ और मस्त हो संगवारी हो। और हमन भी एकदम अच्छा से हन। और अभी टाइम होथे 11 बजने वाला है और मोर पति देव चल दे हे ड्यूटी। संगवारी हो, अभी हमन नहा धो चुके हन और खाना बनाए के तैयारी चलत हे दीदी के। ओदे बैठ के भाजी निवारत हे। का भाजी निवारत हे जी? का भाजी निवारत? मूली भाजी बहिनी। मूली भाजी निवारत हे। अभी आए रहिसे तो खरीदे हवन। तो संगवारी हो, हमर ब्लॉग में बने रहो। मैं एती का खात हूँ, देखत हो, अनार दाना करके, अरे छील के रखे रहे हैं, वो अभी खात हूँ फ्रिज ले निकाल के। हाँसत हे संगवारी हो, खात हस तेहू ल बनात हस कहत हे। अच्छा, हमको से इतनी मैं निकाल दिए हूँ कचरा और इतनी गाय है, कभी कभी गाय आगे संगवारी हो कचरा ला, मतलब कुछ होही करके पूरा बिखेर देथे। जगह देखत हूँ मैं, हाँ, कचरा वाली ह आगे, सामने आगे निकल गे हवय, देखे नहीं है कचरा, ओकरे बोला बताहूँ कि ये जगह कचरा रखा है करके, ले जावा करके। फिर मैं बैठ के देखूँ, ये लगाथे झाड़ू, ठीक। का बोले, बोल ना, तोर वीडियो तो बनात हन। मोर वीडियो मत बनाना था जी। अभी तक संगवारी हो कचरा वाली नहीं आए हे। भेज देव का कचरा वाली ला? संगवारी हो, एती मैं चढ़ा दे हूँ चावल मोर लिए, और मोर हस्बैंड तो आए नहीं खाए दोपहर के लिए, और मैं एती बनाहूँ, हो सके तो बड़ी बनाहूँ, खोड़ा बड़ी। तो देख के आथन कि दीदी के सब्जी पकिस कि नहीं। चलो, मोबाइल चलाथे। हाय। सब्जी पकत हे रे, मुरई भाजी, दाल। का देखत अनुपमा? अब एती बैठे बैठे अनुपमा सबके फेवरेट सीरियल, और मोर फेवरेट भी सीरियल है अनुपमा। तो अनुपमा देखत हे। वो एती मोर चावल बन के रेडी हो चुकिस हे और अभी सब्जी बनत हे बड़ी। बड़ी ला थोड़ा पके में थोड़ा सा लेट लगथे संगवारी हो। हमन तो कछु नहीं जानन। संगवारी हो, कल ना बहुत लेट हो गइस हे, कल मोला एकदम से नींद नहीं आत रहिस हे, तो कल रात के मैं बनात रहे मिट्ठू मिट्ठू। कैसे दिखत हे संगवारी हो, को आप मन ल बैक कैमरा से दिखात हो, ज़्यादा अच्छा दिखी। ओ संगवारी हो, कैसे लगत हे कमेंट करके बताहा। वो बोलत रहिस हे बहुत सुंदर बनाएस करके। तो ये खाली टाइम रथे तो मैं ऐसे कुछ कुछ बनात रथा, मोला अच्छा लगथे ड्राइंग करना तो बनात हूँ। कौन कौन ला ड्राइंग करना अच्छा लगथे संगवारी हो, कमेंट करके बताहा। सो के उठे हूँ, वैसे मोला भूख लगत रहिस हे, जबकि सोए भी दो, मतलब खाना खाए अभी 3 घंटा के आसपास होथे, तो खाना पच गिस। तो मैं अभी खात हूँ अमरूद। अभी खात हूँ संगवारी हो बिही, ये बिही ल दीदी दे रहिस हे, उमन के घर में रहिस तो लाए रहिस हे। एकदम मस्त मीठा। संगवारी हो, शाम के टाइम हो गए हे और हमन दोनों झन निकले हैं टहले बा, स्वेटर लगा के। गुपचुप गुपचुप खा के आबो का सोचे हन। गुपचुप नाइटी पहन के गुपचुप खा जाबे। का होथे नाइटी पहन, कपड़ा पहन भाई। मजाक करत हे संगवारी हो, हमन टहलत हवन बाहर में, गुपचुप नहीं खाए जान, गुपचुप खा जाबो के दिन स्पेशल दिन, तैयार वैयार होके मस्त। अब मोला लेके नहीं जाए संगवारी हो, अब अपन पति लेके जाथे गुपचुप खाए ला। हाँ तो तोर पति संग हो जाथस ना। कहाँ जाथों मैं? और तो छुट्टी नहीं मिले, कभी कभी मिलथे, कभी जावन कभी। एक आध दिन खाए। लेकिन ये नहीं कि ले जाओ मोर बहिनी ला कहिके, जाही तो ओकर संग में ही जाही। हाँ, जाबो, जाबो, ए दारी ल देखे मिलही दोनों झा, तीन झा दीदी लेके। जे अभी वीडियो नहीं आए। संगवारी हो, अभी शाम के टाइम होथे और मतलब 7:30 बज चुके हैं, 8 बजने वाला है और अभी मोर मयारू आए नहीं है ड्यूटी से, तो मैं ह आज बनावत हूँ पुलाव, काबर कि सुबह के सब्जी है, तो आज पुलाव खाए के शौक लगिस हे, तो मैं आज पुलाव बनात हूँ संगवारी हो। बनात रहे, कैसे दिखत हे बताहा कमेंट करके। तितली बनाए हैं। संगवारी हो, इतना बेर वेट करे के बाद ये अभी 9 बजे आथे ड्यूटी से, खाना भी खा चुके हैं। अब एकर सोए के टाइम हो गिस ना, मच्छरदानी लगाथे और मैं पता है दाल पियत हूँ, बचे रहिथे यार, मोला दाल बहुत पसंद है। कैसे इतना लेट से आया बताओ? मेरी मर्जी। ये हुई ना बात। लोग नहीं एकदम कछु दाल खा पियत हे 9 बजे रात के। तो लोग का होथे? भर के। शरीर में। भूख लागत हे से। पेट नहीं भर रही साथ जी, काम चावल कम हो गए। खाए बर गुहा जाता कदे। नहीं। इसने लोभिन एकदम। ए दे, बर्तन मन बिखरे पड़े हे। बर्तन मन। ठंडा लाथे, आराम से लेथे। बर्तन सुबह साफ कर लेथिस, तभी बर्तन साफ करने का। बिना बर्तन साफ करे अच्छा नहीं लगे संगवारी, काबर अलग जलवा हे संगवारी उनके। ए दे बर्तन अब साफ करत हवय। थकासी लागत हे महूँ ला भी। सुबह से उठे था ड्यूटी में, अभी आए हैं आज 9 बज के समथिंग। और मच्छरदानी तो लगा हूँ मैं अभी, मच्छरदानी लगा चुके हूँ। और ठंड लगा था तो। और एक गौटिन हे दे, सब्जी वगैरह लेतात हवय, फिर बर्तन साफ करही। चला संगवारी हो, आप मन ला हम मिलथन नेक्स्ट वीडियो में। बर्तन साफ करही, तहें टहले जही, तहें सोही। मैं तो जात हूँ बेड में लगे के लिए। चला नेक्स्ट वीडियो में मिलथन। गुड नाइट, जय जोहार, जय छत्तीसगढ़।